कुछ दोस्त आ रहल बड़न विदेश से, उन्हीं के परिवार खातिर कुछ भेंट है। अगर जुर्म होखे तो गिरफ्तार कर ली। कमिश्नर साहब के फोन लगाबो। तार खबरी सही खबर नहीं के देता रखे। हेलो सर, जे होटल से भागल रहे आदमी वो पकड़ा गई बा। ठीक बा, ओकरा हमरा ऑफिस में लेके आवा। उ सब सच चुगली। ये ठीक नहीं क्या होत? गंदे गंदे पुलिस के गना बहुत भारी पड़ी तोरा। तोहर आदमी 3 पैकेट हेरोइन के साथ पकड़ा गई बा। अब 2-3 पैकेट हीरोइन की स्मगलिंग दादा मलखान करी हैं। इतना बुरा दिन नहीं आयल कमिश्नर। वो हमारा आदमी ना चलता नहीं। दरोगा जी, अगर सुअरी से ससुराल के पता पूछब ना तो पता ना बताई। ऐसा आदमी से पता ना पूछल जाला, डायरेक्ट गोली मार देहल जाला। ये कैसे हो सकेला पवन बेटा? हमार टीम में खाली 5 आदमी बा, सब देशभक्त और ईमानदार। ओहो खान चाचा, तजौना सूटकेस में हीरोइन होके के चाहत रहे, ओ में साड़ी या सलवार कहां से आ गई? एगो आदमी 2-3 गो पैकेट के साथ पकड़ाइल तरह है, बाकी तो मरा गई। जगदीश रहे ओकर नाम, लेकिन इस सौदा 2-3 गो पैकेट के ना 10 करोड़ के रहे। आखिरी मिनट में मलखान अपन प्लान बदल दिलस। काहे? आपके टीम में केहू तबा जे मलखान के आदमी हा। या अल्लाह, अगर हमार टीम में कोनो गद्दार बा तो तोहार जान बहुत खतरा में बा बेटा। ओके पता चल जाए कि तू आजुओ पुलिस खातिर काम कर रहल बाड़ा। ऐसे पहले क्यों के असलियत पता चले और मलखान के बतावे, ओकर मुंह बंद करे के पड़ी खान चाचा। हम अच्छा बाद में फोन करब। अच्छा, हमरा के देख के फोन काट देहनी। कोनो दूसर लड़की रहेगा? तोहरा से फुर्सत मिली तब ना दूसरा के बारे में सोचब। पहले हम हॉस्पिटल गई रही, ओजा जब हम गनी तो हमके पता चलल कि ओजा से चल गई बाड़ू घरे। गोली यहाँ से छू के निकल गई रहे, ऐसे हमार ख्याल कैसे आ गई आपके? तू मोहिनी हमार जान बचीले बाड़ू। तू हमके खिंचले ना रहतू तो गोली हमरा लागित। हमार माई बाबूजी गांव में बाड़े, हम शहर आयल रहली पैसा कमाए, यही से होटल में नाचे गाए लगली। तो तू पवन, तो लोग जेबा फिर होते वसूले। जी भैया जी। हेलो, हाँ बोला। इसके मित्तल के नारायणपुर गांव में रखल गइल बा। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया खबर देला। ठीक बा, मित्तल साहब के पता चल गई बा। उनका अपहरण मलखान गिरोह कैले बा। हाँ बाबू बोला। फिरौती लेवे जे भी कोई जात होके फौरन रोक दी होके। पुलिस के केहू खबर दे देले बा। आपका भाई भैया वो हरामजादा खबरी फिर से पुलिस के खबर का देले बा। समझ में नहीं की आवत। कौन है गद्दार साला? हमारा घर में खबरी भेजे के सजा कमिश्नर वाके भोगे की पड़ी। औकाल जी भैया। अपना आदमी से कह दे कि मित्तल के गोली मार दे। ए बाबू
बच्चा हमार। जिंदगी में ऐसा पहला बेर भइल बा कि केहू हमारा घर में घुस के पुलिस से मुखबिरी करा था। वो कमिश्नरवा के आदमी है और तू तो कमिश्नरवा के टीम में बड़ा बाबू। सोचा सोचा बाबू, कुछ खेल खेला। अरे कोनो ऐसा चाल चला कि जोना से कमिश्नरवा उस साला हरमजादा के नाम बता देवे। कमिश्नरवा के खुदे शक हो गइल बा कि ओकरा टीम में राउर कोई आदमी बा। कहीं मुखबिर के हमारा बारे में पता चल गई तो? ए बाबू ए, तुहार असलियत हमने तीनों के अलावे और केहू ना जाने ला। का बुझला? इससे पहले कि हमारू और नुकसान करे ओकरा बारे में पता करे बाबू, फिर देखाओ कि हम कैसे कुत्ता नियर मारा तानी। हम तो कहता नहीं मलखान दादा, अब्बे के अब्बे सब के हिजा बुलावल जाए, चेहरा देखते पता चल जाए कि गद्दार के ह। मुख्तार वो मुखबिर है, जान जाई तो कोनो भारी नुकसान करके गायब हो जाई हमेशा खातिर। कमाल के बात करता रहा यार, पूरा घर में आग लग जाए तब का कुआं खोनाई। नौ गो मेहरारून के साथे सूझ जाइब तका एक ही महीना में बाप बन जाइब। मुख्तार मियाँ, जल्दबाजी से काम बिगड़ जाला। हाँ ठीक बात बा, तो ही बतावा का करे के चाहिए। 2 दिन के समय दी हमके, हम आपके सामने खड़ा करबो कमीना के सबूत के साथ। ठीक बा, 2 दिन। खान चाचा, ये मुख्तार के नंबर है। हर 1-2 घंटा पे रुआ एकरा से बतियावल करें, देर देर तक, कुछ भी फालतू के बात। समझ गई नहीं। अरे माई रहे दे, अब कितना खिएबे? खा ले बचवा, एक तो इतना दिन बाद तू आवेले, हमार मन कितना घबराला तोरे खातिर। अरे तोरा आशीर्वाद हमरा साथे बारी माई। जब तक हमार प्रतिज्ञा पूरा ना हुई तब तक हमके कुछ नहीं हो सकत। बाकी हम अपना टीम में छुपल गद्दार के ढूंढी कैसे, समझ में नहीं गया आवत। ओकरो रास्ता हम खोज ले बनी खान चाचा। बोला बेटा। जब हम मित्तल वाला खबर आपके देले रहली, कितना लोग रहे आपके आसपास? मित्तल साहब के पता चल गई बा, उनका अपहरण मलखान गिरोह कैले बा। 5 आदमी रहे। हे 5 में से ही एगो गद्दार बा। हमरुआ के खबर कैली आ 2 मिनट ना लगल मलखान के पास फोन आ गए ओकर। लेकिन वो 5 में ह के? वो 5 लोग के मोबाइल नंबर आप दी हमके। बाकी वो कहीं दूसरा मोबाइल से मलखान से बात करत हुई तब? आप हमार प्लान तो पहले सुन ली। हम 5 के फोन करब आ कहब कि मलखान कमिश्नर साहब के गाड़ी में बम लगौले बा। फौरन कमिश्नर साहब के फोन करा। गुड आइडिया। हेलो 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 हेलो, मलखान कमिश्नर के गाड़ी में बम रखौले बा, फौरन कमिश्नर खान के खबर कर। तोहार तरकीब तक काम आ गई। धाए धाए 4 फोन आ गई। हाँ 5वां फोन ना, 5वां फोन तो ना आई। वह आदमी गद्दार है। हाँ वो तो ठीक बा, बाकी इतना जल्दी यकीन करल हमरा विचार से ठीक ना हुई। यकीन होई खान चाचा, कहे कि ओके अब हम पकड़ब। कितना बेर लागेला कि तू हमके दिल से चाहेला, पर कई बेर ई लागेला कि तू हमरा पास होके भी पास ना रहेला। ई बात नहीं खे मोहिनी, एगो खबरी साला परेशान करके रख देले बा, हर बात एने से ओने कह के धो देले बा। कितना बेर तो के समझौले रहनी कि ई सब चिंता अपन थाना में छोड़ के आयल करा। मूड खराब हो जाला यार, हम जाता नहीं। अरे सुने त, जात कहाँ बाड़ा? मूड हम ठीक